कारीगर वेठा आहिनि न जो कारे गॾा खे बि काए वञनि न अछूं क्रीमूं हणी अहिड़ो था करे छॾनि सफ़ा मन माशूक। हेड़े रिंकी सलाहूं वरी कहिड़ियूं थो ॾे बसाई चवंदा आहिनि त कां वियो मोर जी चाल सिखण ऐं पोइ पंहिंजी चाल ई विसरी वियसि रुगो पोइ हीअं ठेंगा ॾेई थो हले। मां थो चवां हरू भरू फज़ूल ख़र्च न कर। आथर मटाइण सां गॾो घोड़ो कॾहिं थियो आहे न थींदो। वाह ख़बर वाह तूं सुठो आहीं बाक़ी मुंहिंजो मिर्चण पुट खे तूं गॾो थो चवे। मुआ ज़रदे जा रंग तो पंहिंजी शिकिल ॾिठी आहे ॼण मुरली चटणी में किरी पई आहे। अम्मा हिन ख़ुशी जे मौक़े ते हिक ॿिए ते ठठोलियूं न कयो वरी तव्हां ॿई चढ़ी वेंदव। अजी बाबू अम्मा खे छा थो चए? अब्बा चए थो त मिर्चूअ खे मेकअप कराईंदासीं मेकअप। अब्बा मूंखे लकब कराईंदा? बाबा मां कंहिंखे काटई आहे कंहिंजी चोरी कई आहे जो मूंखे लकब था करायो? अरे ओ मिर्चू मां तुंहिंजे लाइ कुझु न आहे चयो बाबा। फोन था कयो? अम्मा ॾिस बाबे जो कमु पुलिस खे फोन था कनि मूंखे लकब था कराइनि। अलाह मूंखे सब्र ॾियो ना मौला मूंखे सब्र ॾियो। अदा मिर्चू तोखे मोड़ ॿधाईंदासीं मोड़ पुलिस खां न ॿधाईंदासीं। अम्मा हे अलाए छा था चवनि मूंखे सम्झ में ई नथो अचे। पोइ बचड़ा तोसां भोग था कनि कुझु कोन था तोखे चवनि। हाँ भुगड़ा था खाइनि किथे न पोइ मूंखे बि ॾियो भला। अदा शहर में हो न हूंदा आहिनि जंहिंमें घोट कुंवार खे सिंगारींदा आहिनि। हा इहो बटी पार्लर। अदे मिर्चू खे इन तां ई तयारु कराए अचो जी भाॼाई परी खे शहज़ादो लॻे शहज़ादो। अदी हे ॾिस हे मुंहिंजो तोसां वाइदो आहे। अब्बा तूं तॾहिं